ए छोटे, सुन ना। अरे यार, लॉकडाउन खुल गे। हाँ, सोचे रहेन थोड़ा बैठतेन यार, का हे, बड़ दिन हो गे साले पिए, मन होथे। अच्छा ये बता, के बजे आना हे? अच्छा, तो कल ते 5 बजे आ जाबे, ठीक हे? ठीक हे, मैं पहुंचूं। साले हा मोरे पैसा के पीथे हर घांव, अउ बुलात हे साले, नहीं आंव। ये साले हा 11 बज गे, अभी तक नहीं आए। फोन लगाया जाए। हेलो, अरे आ ना यार, कहाँ हवस ते हा? हाँ भाई, मैं 5 मिनट में पहुँचत हूँ यार, ठीक है। अरे ते आबे कि नहीं आबे यार, कतना टाइम लगही? अरे मैं रास्ता में हूँ यार। साले के घर जावन दे अब। अरे यार, बहुत लेट से सोए रहे हों ना, तेकर वजह से यार नींद आवत रहिस। साले तोर असन दोस्त रही ना, कि कभू आगे नहीं बढ़े जिंदगी में। लबरा साले, तोर चक्कर में कतका देर हो गे भाई। कब के देखत हूँ तोला, आबे आबे कहिके साले, 5 के 11 बज गे। चाय वाय बनाओ का? बनात हों ना रे भाई, पी के जाबे। हाँ चल ठीक है, बना। जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल आरजे एंटरटेनमेंट। संगी हो, आज के छोटे से ये कॉमेडी के क्लिप कैसे लगिस, आप मन कमेंट करके कमेंट सेक्शन में जरूर बताओ। और संगी हो, अगर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेव। और हाँ, एक बात और बताना है आप ला कि मोर एकर साथ एक और चैनल है जेकर नाम है रोमन आर्ट, तो वहू चैनल ला आप सब्सक्राइब करो, काबर कि मैं ओमे ऐसे ऐसे ड्राइंग डालथों जो आप मन देख के इंटरटेनिंग होहू। और अगर सीखे के इच्छुक हो और छोटे बच्चे से लेके बड़े आर्टिस्ट तक के सबो प्रकार के मैं पेंटिंग ला डालथों, तो आप मन वहू चैनल ला सब्सक्राइब कर सकथो। और जैसे कि हमर छत्तीसगढ़ के लोक गायिका ममता चंद्राकर और फिल्म स्टार में पद्मश्री अनुज शर्मा जी, मन कुरैशी और हमर सुपरस्टार करण खान सर के फोटो ड्रॉ करके डाले हों। और साथ में आपके कॉमेडी किंग अमलेश नागेश भाई के भी फोटो ड्रॉ करके डाले हों। तो संगी हो, अगर आप मन ला वो चैनल पसंद ही तो चैनल ला सब्सक्राइब करो।